हाँ लाला। भर गओ पानी आनी? हाँ, जो का भर गया रहा, अब का करूँ, घर मन नहीं लगात है, अब से तुम्हारा भज्जा गुजर गए। का कहत भौजी, ऐसो है कि भगवान को काम है, जैसो उनको विधि विधान है, सो ऊ तो जो कछु लिखी बदी है, सो हो गओ। अब घर में सूनो सूनो लगत ही, रहो नहीं जाओ हमें तो घर में। अब का कहें, जो किस्मत में हुज्जे देख लीजे, दीदी है सो ना बेई आँखन देखे, ना दद्दा देखे। जब घर की किया तो गाँव पड़ोस की तो कतई किया है। ए भौजाई, हाँ। ऐसो है। देखो तो, देखो तो, कि अब हम तो हैं, का दिक्कत है तुम्हें? का हो रहा जो? काय? काय? इते का हो रहा जो गाँव भर देख रहा हो, सो साजो लग रहा हो जो? इते घरे नहीं बता पाओ तुम जोन जो इते आए बतावे हैंड पंप पे। काय भौजाई, काय तो शर्म नहीं आउत अपने मन से? कहते पंचायत करवे ते आई हो तो घरे ही बता लेती जो कछु बताने तो सो। हैं? जे तो हो गए पागल। के परी है उके पछाऊ ना, अब अपने लरका मुड़न में नहीं मन लग रहा हुआ है, ना कछु में मन लग रहा हुआ है। अरे तो मैं का करूँ पीछे? नहीं तो इते हैंड पंप पे काहे बतात तुम? जो को देखे सो का कहे? बे तो इन्ने कर रहे थे, सो पानी भर रहे थे। अरे तुम तो जैसी हो सो ठीक ही हो, चंदा जैसो मोह गार के ठाड़ी हो गई ना, गाँव को तनको रीत रिवाज जानो ना कछु। तो भौजी, अब चलो ना। मोरी का गलती हो गई जो बता पहले। का हो गई गलती? मोलो देखे से खुश हो, तो चलो ना। हाँ। अपनो चाट लाओ माता ने, अब हमारे आदमी के पछाऊ फिरती। दीदी, ये तो जाकर खाए जाई, कोई नहीं है देखी आओ बिल्कुल आँखन से तो। दीदी है तो जे खा जाए, आँख में नहीं है देखे बिल्कुल। चलियो ना। कहाँ पर है? अरे, ता कौन? अरे, तो का करे? बैठियो ना। अरे यार, जो बताओ, शांत रहो, बिल्कुल शांत रहो, शांति से सुनो बात हमारी। का बात है? जो बताओ, प्रियंका जैसी लुगाइयन से आदमी दूर रात के दो काय के एंगा ठाड़े हो जे हो, त नाहक की बदनाम हो जे हो। आदमी का कहे कि वो आदमी मायगा, उसे जी दिखवांगा, वो पछाऊं जी चक्कर काट रहे हैं। तो मैं अपने मन से ही लगा सियानी। मोरी का गलती हो गई, यो बता, ठाड़े हो गए तो? अरे यार, तो वजह ती ठाड़ो काहे थी का? तो मैं तुम ना ठाड़े होते। अरे तो मैं चलो आऊँ, में का हो गई गलती? नहीं, नहीं, चले आओ तो अकेले नाते अच्छो दरवारा करती तुम, हम देखे आए तो तुम सफाई देन लगे हो। अरे हम ना करी लक्ष्मी प्राण ना खा हमारे। कि देखो तो, अरे जितने बचत बने सो बचो, कितनी कुछ गनी आऊ कहाई, तुम जो सोचो, अपनो आदमी चाट गई, अब घर के आदमन पे है, सो डोरे डाल रही है। आदमी घर का ना तो छोड़ा था आदमी, हैं? चलो ठीक है, तो ठीक है, अब तसल्ली करो। कब हो जाई? अरे भैया, कछु ना का है, तुम उसी गुस्सा सी हो रही भैया तो पे। सुनो तो, बैठ तो जाओ तुम। हाँ, का हो, का हो? भैया, प्राण खाए जब से हमारे। प्राण खाए का है ना, तुम अपनी गलती काहे छुपा रहे? का हो? देखो, मोरी बिल्कुल गलती नहीं है। अरे, सुन तो लो तुम, शांत तो रहो तुम, अपनी आंगे आंगे काय बता रहे, तुम्हारी गलती नहीं है, काय बता रहे आंगे आंगे? हाँ? जो बताओ, हम जाते कुआ पे। हमने इन्हें देखो, प्रियंका ठाड़ी थी हैंड पंप पे, हाँ। पानी भरवे गई थी बा। अच्छा। तो प्रियंका हाँ तो शर्म कहा ही ना, तुम तो जानता ही हो कि प्रियंका कैसी है। अच्छा। तो बस प्रियंका हो जे वो दरबार करत थी, जितनी लोग निकल जाए, सब देखा जाए नहीं है, साजो लगा। अरे तो भौजी, का हो गई, जैसे भगवान को काम है, जैसे तुम भैया की पक्ष लेने लगे तुम। अब जो बताओ भौजी, उहाँ ना पछाए को है, अब बताओ। हैं, भैया हते वे सो खत्म हो गए। नहीं, अब तो दो चार बातें कर लेत, बैठ लेत तो नहीं, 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 नहीं। उनको तुम भी गलत सिखा रहे। तुम वकील बन गए, तुम बहुत पक्षदाई ले रहे। देखो, देखो। ये जो बताओ, आदमी का कहे कि घर में जब अपन रह रहे तो घर में बतकाव ना कर, कहूँ ते नल पे बतकाव कर, साजो कहे को। देखो, सुनो पहले। तो जैसे गेल घाट में मिल गई, बतकाव कर लो, कर लेन दो। नहीं, नहीं, नहीं। काय कर लेन दो? काय कर लेन दो? तुम हमारे घर में आगी छुपा रहे हो। तो क्या कहूँ? हैं? अच्छा, तुम्हें, सुनो, सुनो, बतकाव करने आता तुम ईमानदारी से करो। तो तुम्हें तो सुन दो तो। तुम जा मार क्यों ना? अब भौजाई से में का होगा? अब तुम्हें जो देखो बताओ, उसमें क्या है ना पछाए बताओ। नहीं, नहीं भैया, तुम ऐसी पंचायत ना करो। अरे तो जैसे थोड़ी बहुत बात बोल ले, अरे यार, बोल ले, मन हल्का हो जात। जे ये मिले ने बोले हाँ, हैं, तुम्हें बहुत ज्यादा हमदर्दी है, सो तुम फंसाते हो, सो तुम बोलो बताओ, तुम कर लो उनके संग ब्याह। अरे तो भौजाई ऐसी बात है, उल्टो ज्ञान न सिखाओ। अरे भौजी, तनक मनक बतकाव सबको कर लेत, गाँव वाले को काम। तुम करो, तुम हो फरसाती सो तुम करो। हाँ, तो हम कर लें, हाँ, तो कर लो तुम, हाँ। कर लो। हाँ। कर लो तो ब्याह इनके ब्याह कर लेबी। असील बाप के हो तो कर लो। तो हम भौजी तो हम ब्याह कर लेबी। हमारे आदमी है ना उल्टा सिखाओ। कर लो तुम। हाँ, कर लेबी तो जाओ। तो कर लो, जाओ। हम तो आए अच्छे के लाए, तुम मूड़ पे हो। कर लो, जाओ तुम। हाँ। बड़े तुम ब्याह। सुनो, देख ला इनकी ढंग, हल्के भैया की ढंग देख ला, हैं? कि इनकी सोई हमें रंग ढंग सही नहीं दिखा रहे यहाँ। हाओ, यही से हैं जी, जब देखो जब जे सो जे एकदम भौजी भौजी और बे एकदम लाला लाला। घरे दूध होए सो लुका लुका धरती, उन्हें जौन सामान होती लुका लुका धरती, ऐसी बताओ लो घरे में डोरे डार रही। एक लरका हाँ चाट लओ, अब दूसरे पे डोरे डारन लगी। हम कहती कि चलो जा माता इते से पूज्य है, कहूँ और ब्याह हो गई को, तो अपनी जो तनक सी जगह जमीन है 2-2.5 एकड़, सो चलते चलो। अब जौन होने तो सो होएगा, जौनिया के दुख नोई है उनको। हैं, अकेले जा कहूँ पूज जाती, तब अपने लरका बिटियन हाँ बनी रहती। अब बा तो लोग घरे में कर रही है, हैं, उगे जाने कहूँ नहीं। अब तुम ऊके ज्यादा फंगल में न पड़ो, है कि नहीं? और उसे मतलब रखो, वो बंद कर दो तुम, ठीक नहीं है बा लुगाई। आज हमारा आदमी होतो हमसे को कछु ना कह पाउतो। घर की हैं सो घर की कह, बाहर की हैं सो बाहर की कह रहे। को की सुनने तो ना आउती। अपने अच्छे से रहते, तो बाहर कर लो नहीं पाया है। जिते देखो जिते उल्टी सीधी कह है आदमी। का कहें भगवान, का ना कहें। का बिगाड़ो तो भगवान हमने तुम्हारा। घर के ही बोलत सुबह नहीं बोलन दें दीदी। जना कोई मन बिलम जात। काहे बैठी भौजाई ऊँ सही? आज उसी अनमनी सी काहे बैठी, का होगो? का कहें लाला हो? का होगो, कोने कछु कह दई का? अब ना मार जात सो आदमी कल्ला कई को विधवा को मुँह देखा सो असुगन होत। अरे तो उनमें कौन, अब विधवा हो सो कौन बा अपने कहे हो, भगवान को काम है, होगो कछु तो होगो। हैं? अब गाँव का ना जो सब कहने सो कहन दो, तुम्हें कहा लेने देने, तुम तो अपनो काम करो, अपनो काम से काम देखो। तो सुनो नहीं जात ना ऐसो, जालत कि मर जाबे इससे अच्छा तो। अरे भौजाई मरो वरो ना, हम तो हैं बे, तुम चिंता ना करो, हम तो हैं, तुम्हारे लाने खाए चा पानी कछु की कमी पाए तो हम तो हैं, तुम ना लो टेंशन बिल्कुल नहीं। गाँव कन को काम है, सबको कह दे सो। दीदी है सो दीदी उल्टी सीधी कह आई थी। अच्छा, भौजी कान लगी, का कहती? कछु नहीं, हल्की कही थी के हमारे आदमी से ना बोलेंगे, असुगन होत मुँह देखे से। अरे तो घर के या तो क्या घर में ना आदमी बोले चाहे तो फिर किसे बोले? अच्छे से कैसे रहो लाला, इतनी बड़ी जिंदगी है, कैसे न करे जा जिंदगी, अकेले थोड़ी न कह, को हमें खुआ, को पिया रहा, बताओ। रुकियो तो ना बेटा। काय? अब यहाँ थी तुम्हारी करवे की बेरा, हैं? अब का कहें? अपनो तो चाट लो का, गाँव को बुराओ कहवे फिर रही का। अरे ऐसे मिल गई कंडा लाए। महासगुन। अपनो चाट के वो ना, अब दूसरन के दूर महापीड़ी राण सही गाँव घर है। कुछ गन का के धायरा, मैं तो जातो आज वो खेत बिबने। अब का पतो, जमत के नहीं जमत, आंधी ऐसे कुलच्छन मिल गई। वो तो का बताएं, अब आज को तो दिन ही खराब होगा। ये अपना मन सही लगत। हमारी दोए हो करा रही छे के। हमारी दोए हो नहीं है कि हम करबे। राणे जितनी है, तई हुआ करने ननखा। अब मैं काल से उनके घर दे आऊँ, राणो कहते हमारे दोए हो ना कर गई। कंडा लाए मिल गई, बताओ। राण लुगाई, वो कंडा लाए मिल गई। अब तो होगा लो काम आज। जा थे वहाँ को देंगे, तो मुझे देखिए। हे भगवान, अबे तो घर के कर दिया, अब तो नाम आगे सुनना गया है। तो बुरा क्या तो राण। अब अपने घर को काम ही धंधा ना करबी का कछु। ना हार खेत जाबी, ना कितऊ जाबी। कन भी अक्का के धया जात ही। जो देखो जो राड़ ही राड़ कहत। चलो भैया, बहुत देर हो गई आज तो, का बताइए। दोपहर हो गई, खा रहे हैं। बंद कर आई, बंद कर आई, जाओ और प्राण खा ले, सही में ऐसे पाछे पड़ गई जा। बंद कर आई, कौन आई से मुँह देख लाओ, आज तो दिन जाने कैसे निकलने, ये कुछ गनियाऊ को। ऐसी लुगाइयन को मुँह देख लो तो रोटी तक नहीं मिला, दिन भर खावे हैं। ये चैन नहीं है बिल्कुल, जा संगे। इनके मारे अपने दुआर ना झाड़ पाए। हम मुँह देखो से असगुन हो सो घर में घुसी रहे कुंडी लगा के। बाई ना निकरेंगे। अब किते चले जाबे, हम किते ना चले जाबे। अपनो घर को काम ही धंधा ना करेंगे। पर हम तुमसे कह रहे कि हमारा मुँह देख लो। का सोचत रहती अपने आप में। काहे हम चला रहे हैं सबेरे से? देखो तुम हल्की हो बहन, हल्की जैसी रहेगा, ठीक है? तुम जानो ना कि हमारा आदमी नहीं है, तो ये सब सुनत रहे उल्टी सीधी, बहुत तो सुन ली हमने। नहीं तो काहे हम तुम्हें का कह रहे? हमने जोई भरे कही कि जैसे हम उहाँ निकर आई थी, अब झारे हम दोनों निकरी, सो तुम तो तई निकर आई आज। सबको दोष मानत, कछु हम ही भर नहीं मान रहे। तो बहन का कहो कि तुम तो ना काहे ऐसी हैं? काहे ना कहो? तो अपने घर कुंडी लगा के पड़ी रहेगा, ना निकरेगा। मैं तो तुम्हें जरूर तो कहा भाई झाड़बो, तना देर से झाड़ लेती तुम। तुम बाद में आ जाती। काहे आ जाती हम बाद में? तुम तो कुमुए हम तो पहले ही से झाड़ रही थी। तुम बड़ी बनी चंदा निकाल के आ जात, ना मुँह ढाके ना कछु। अब इनके मारे दुआर में ना कर पाबी, ना झाड़ पाबी। घर की ऐसी की है। का कहें भगवान, का ना कहबे, जीवो ही मुश्किल हो गओ। अब का हो, कहाँ गुस्साई ठानी, कीने का के रही? का कहें लला, हमें जियो नहीं जाओ, जलात के मैं ही जाबे। हाँ, हाँ, मरने अन्ने कछु नहीं है। जो देखो जो विधवा, विधवा की हो। का काट के विधवा, विधवा काट? अब दीदी बाँझ है, निकले सो दीदी के आई थी, बे, हल्की के आई थी। चलो हम तुम्हारो नाम ही पूरा सीताराम कहेंगे, ठीक है? हाँ, जो हमारा ब्याह पाए होने तो हम आसुनी तुम्हारे संगे ब्याह करा ली। कल कितना आदमी जाके के ले भौजाई को राख लो। हेलो, कान दो, हम तुम राजी, कुछ का लेने देने, हम कर रहे ब्याह, सीधी सी बात। तो तुम्हें जो रोज आदमी कह रहे टोंच नहीं देते ना, ये तुम पकड़, तुम्हारा कोई कछु के है ही ना तुमसे, अब हम ही कर रहे ब्याह, ठीक है? वैसे तो आदमी कहत हैं। अरे तो कान दो, आज के लिए उनने, अब काल न कह पाए, काल ब्याह ही हुज्जे। तो हमारे संगे ब्याह कर लो, फिर तो वह भाई के आदमी। अरे तो आज मन से अपना का लेने देने, हमें तुम्हें लाने, हम कर रहे ब्याह। ऐसो नहीं को कछु कान लगवे। जी हाँ, काने आसो संसार सब कछु कहते, अपना का लेने देने। हम तुम राजी हैं, हमें तुम्हें ब्याह करने, हमें तुम्हें जिंदगी काटने। का कहें तो? हाओ, हाओ, ठीक है, ठीक है, ऐसी कर लो, हैं? तुम कर लो ब्याह, तुम कर ले हो ब्याह, सो सही रहे, घर की चीज अपने घर में बनी रहे। हो का? हैं? और जो सबको मुँह चलाबो बंद हो जाए। जो कुछ हो, जो कुछ गाँव में जा, सो आदमी का, हाँ। हैं? तुम हाय ब्यारे जाए, सो का, हाँ। और कंडालो लेके आई थी आज, हाँ, हाँ। तुम टुकड़ा गली में ना काका काट तू। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है, अच्छो है। तुमने इतनी देर काहे लगाई सोचे में, सो पहले ही कर लेती तो मैं करने विचार, तो सो। विचार ना हतो पहला। हाँ, हाँ, हाँ। लेकिन अब हमें जो इनको सब देखो नहीं याद हो, हाँ, तो हाँ। हमारे विचार है घर की घर में बनी रहे। नहीं, तुमने बहुत अच्छो काम करो, है कि नहीं? कि बहुत अच्छो काम करो। लो, भगवान ने तुम्हारो पारवा के ऊपर पटको, तो कम से कम तुम आज की जिंदगी पार लगाए हैं, तैयार तो भाई। हो का? अच्छो करो तुमने जो, बहुत अच्छो काम करो। और दद्दा से कर लें बात। हाओ, हाओ। तो कल ही भावने पाए हम तो कल। हाँ, ठीक है, ठीक है, अच्छी है। ठीक है। का भैया, ऐसी काहे बैठी अनमनी? काहे अनमनी नहीं बैठी? हाँ। तनक सोचत हते ते। हाँ। कि अब दद्दा से तो कानिया ब्याह के लाने। ओका कानिया का ऐसे थोड़ी हो जाए ब्याह। भौजी, अब हमें ऊको दुख कौन देखो जात। हाँ। जब देखो जब बस रोते ही रात। हाँ भाई। और पूरा गाँव टोचनो कहे उहाँ तो बिल्कुल। तो हमारा विचार है कि मुंदरी भाव हम काली पावाई लेवे। जो तो सही है, लेकिन हम जो कह रहे तुमसे, देखो, कान लगा के छोटो देवर अपने लड़का के समान होत, हाँ, हैं? बिल्कुल होत भौजी। तो देखो, एक बेर हम बड़े हुए के नाते तुम्हें जो समझा रहे कि देखो, अच्छे से ठंडे दिमाग से सोचियो तुम। हाँ, हाँ। जो नहीं कि उनके दुख में बह जाओ। हाँ, हाँ। देखो, ब्याह हुआ तो अबे तुम्हारा ब्याह हो जाने, हैं? हाँ, हाँ। ब्याह हो जाने तुम्हारा, अबे दौर की, अबे रोज दिखाइया आए। हाँ, हैं? आवता है, आवता है। आओ, आए नहीं दिखाइया। सो तुम देखो सोच समझ के, कि देखो विधवा लोग आई से जैसे ब्याह करो, हैं? त तनक मनो बा इज्जत नहीं मिला जैसी पहले मिला। लेकिन वो दुनिया के देखो जिंदगी भर आदमी हम चलाओ ने कहाओ कि देखत तो जाओ और है सो पहले ही से इनकी तो आंखें लगी थी, जो वो दुनिया भर को, अबे तो तुम्हारा ब्याह हो जाने, तुम का यहाँ विधवा विधवा के चक्कर में पड़ रहे हो? हम जो समझाई तो तुम जो ना करियो कि तुम जल्दी बता दो कि दुका तुम हो उनके देखो बहुत रसना में रसे। ओ का भौजी? हाँ। तुम उते काटिंग, हाँ हो लला कर लो ब्याह, हाँ घर की घर में रहो, अब तो हमारे तो जो कौन लगी। सुनो तो, उते जोन बात हम कह रही थी, सो बा सांसी कह रही थी। देखो हम बात, हैं? वो जोन बात हम इते कह रहे, बा भी हम सांसी कह रहे बात। हम तुमसे जो भर कह रहे, हम जो नहीं कह रहे कि तुम ब्याह ना करो। अकेले हम तुमसे जो कह रहे कि तुम काल के दिन जो काम ना करियो कि तुम्हें बाद में पछताने आवे। अच्छे से करो, तुम ठंडे दिमाग से सोच समझ के करो आत्मा से अपनी पूछ के करो, हैं? जो भर हम तुम्हें बताई कि तुम तो अबे जैसे तुम कुंवारी बारी हो, हाँ, हाँ। तो ब्याह की तुम्हें कमी तो है नहीं है, देखो। अरे हाँ, हैं? हाँ। और मन को दान दहेज मिले और छट्टा की बिटिया मिले। हाँ, जो तो है, जो तो बात बस इत्तो हम तुमसे कही दें। तो का बताएं भौजी, मोय तो ऊको दुख नहीं देखो जात राम जी। मुझे लगा कि वही के संगे का वाले ब्याह, लेकिन तुम कहती हो तो का कह की हम। करवाने हैं सो करवा लो, हम नाहीं नहीं कर रहे हैं, लेकिन तुम एक दिन जो सोचो कि देखो अगर तुम्हारा कहूँ और ब्याह हुए, तो देखो तुम सबरे साके पारे तुम्हारे हुए, फिर कहीं घोड़ा पे बैठो, हाँ, हाँ। फिर कहीं दुनिया भरे को सब हुए, इते का होने, ते कुआं कलेऊ होने, के का होने, के कछु नहीं होने, इते तो कुसगन नहीं सो फैलो राने ब्याह में। हाँ, उनसे ही होने। दूसरो ब्याह दूसरो कहाउत, देखो पहलो ब्याह पहलो कहाउत। क्या बात तो भौजी तुम्हें ठीक कही। हैं? चलो हम सोच समझ के हाँ। दद्दा से कर लेबी बात। हाँ। कर लो भैया, हम हैं, हमें लगो के देखो तुम पे कह दिया, अपनो समझ के कही हम। चलो, तो कही तो भौजी तुम्हें ठीक है। हाँ। वैसे एक हिसाब से कहा तो भौजी बात सही है कि बताओ, अकेले में जब वैसो ब्याह हुए तो घोड़ा पे जें, नई मोड़ी मिले, हैं, दान दहेज मिले। अब इतने तो काय असगुन के, वो तो जैसे ही भौजी कहती वैसे ही होने, लेकिन का बताएं, दुख तो मोय देखो नहीं जाता। चलो अब देख लीजिए, देखो सोचें समझें कछु। तनय आजू बारे। काय? आओ तो। का करने? अरे तो का करने, तुम तो ऐसे पूछन लगा जैसे भारी वो होवे। हाँ, बोलो। जो आ कही थे कि देखो तो दो जनन की बात हो गई, ब्याह होन लगो। अच्छा। हाँ, ब्याह होन लगो, वे तो छोटे भैया एकदम मचल गए हैं। वे तो कहत कि हमें तो उन्हीं के संगे करने ब्याह। अब हमने समझाओ तो उन्हें ये नहीं, अकेले भी नहीं मान रहे हैं। अब तुम्हें समझाओ नहीं आता तना तुम समझा के देख लो। सो हमाओ कहबो तो जो है हाँ। कि नहीं, ऐसो सब बंद करो, घाय को घाय में बनो, आसो साज। हाँ, जो तो तुम सही कहा तो, अकेले हम जो कहते कि बार कुछ कन सो मानत आदमी ऐसे में, हैं? हम कहते कि हल्की भैया की जिंदगी काहे खराब होवे। और कहूँ ब्याह हो तो अच्छे से हंसी खुशी से बढ़िया सब साके पारे होते। जो मैंने कहो हाँ। कि ऊकी उम्र का है? अरे उम्र तो कछु नहीं है, बार दूध के दांत नहीं गिरे ऊके तो। हमारा तो कहबो जो है कि अगर जो है अपने घर को घर में राज समाय हो जाए तो अच्छो रहा है। ये तो तुम्हारी माने लाई दिलो। तो का दिक्कत है बताओ? का तो सही हो तुम, हाँ? का तो सही हो, घर की इज्जत तुम्हारे घर में बनी रहे। पूछी जाए तो का उम्र है ऊकी, बहुत हल्की जा है, दूध के दोएंगे अंदर। हाँ, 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 सासिया जा तो का तो। हाँ। चलो ठीक है, ले वो हम तुम्हारी उसे चाहे बात कभऊ नहीं मानई ता। हाँ। अकेले जा, आज हम तुम्हारी बात मान रहे। ठीक है। माए होन दो। होन दो माए, अपनी घर की इज्जत घर में बनी रहे, देखो। बस। और गाँव में हंसी ना हो। बस, बदनामी होती है। और का? बस ऐसे ही सही है। और भैया ढक जे है महाराज, तो ऊकी जिंदगी बन ठीक है। भैया ढक गो, जो है, सब फ्री हो।